चालिए जे भलिए बाबू सा पोपी पुराना गरिया ये चला चालिए जे भेलिए बाबू सा पोपी पुराना गरबा हो जाना लो। अया बचालिए जे भलिए बाबू सब पोपी पुराना का अरियान रे जी। चाली ये में भेलिए बाबू सब पोपी पुराना गा हरबन हो जी। ये दादा दपिए बाबू अधापा में ये दो सारा बाये धपिए एक धापा धपिए बाबू सा धापन हो दो शर्मा हो धापी जई। अयगत सर धप धपिए बाबू सब पोपी पूरन गा अरियान रे जी। हाथ दे सर धाप धपिए बाबू सब पोपी पूरन गा हरियान हो रा। झूमिए जे गलिए बाबू ये सा अहो जुमिए में गलियई हो बाबू सा। अहो पोपी पुराना गरिया ये जुमाना। अहो पोपी पुराना गरिया हो जुमालो। अत झूमिए जे गलिए बाबू सब पोपी पुराना गा अरियान रे जी। अत झूमी ये में गलिए न बाबू सब पोपी पुराना गा हरियान हो जी। घूमिए जे घूम के बरकिया इतना बना समाज के देखैया। घूमिए जे घूमा के बरागिया हित बनासा मजा के हो देखैया। अया बपारा नजरिया महात्मा के इत बनऊपा अरबान रे जी। किया राम राम किया हो राम हो हाथ पारा लई नजरिया न बाबू हो हित बनऊपा अरबा में हो। अल्लाह रंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे जोगी बाबा। समाज बाबा। हाँ। बाबा ई कौन गाम लागई है? ई लागे ये पोपीपुर नंदग्राम। तोरा जना कते से जोगी बाबा? पोपीपुर लागई है। हाँ। समाज बाबा जब ई पोपीपुर नगरी ला गई है। हाँ। अपने बताबियो कि ज्योति पनियार के द्वार पर कौन रास्ता जेते? ककर कहलिए? ज्योति पनियार के द्वार पर। छी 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 छी, कोन घिनौनमा पपियाबा के यहाँ नाम लालो। की भेलै समाज बाबा? हे हो जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। ई धर्मराज बाबा। हाँ। ई छल करिया गोसाई ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कह देलकै। हाँ। आ पप्पूपुर नंदग्राम में ज्योति महाराज के नहीं रखलक। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। ज्योति महाराज के 12 बरस के लिए वनवास लिख दलकै, बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी के। 12 बरस के? 12 बरस के लिए बन के लिख दलकै। हाँ समाज बाबा। तू वह घिनौना पपियावा के तू नाम ला रहल छ। समाज बाबा। हाँ। यार घर पर नहीं है। ना, वो घर पर नहीं मिलत। हाँ बेटा। पुतोह तो बड़ा बढ़िया छो गे। मदर जी, तू जाने छो केकर पुतोह छे बाबू? हे हो बेटा, एगो टका तिलक नहीं लेलिए बाबू। एगो टका लेली? नहीं बेटा। ए हो, सुन ला, तू की कहलका? तू ना देखबो की? की गे, की गे? की बात छे रे? भूल गेली? कथी भूल गेलिए रे? भूल गेली ना? बोल भी तब ने जे हे ई बात तू भूल गेलही। भूल न गेली? आब ओकरे से बात कर, समझली? आब देखी उ की से कहै छौ। हाँ, बोल ने। एगो कते हो, एगो से हो। से की बात छे? सबटा सैठ गेलै कि बचल छै? कथी सठि गेलै रे? देखैली जे सबटा दए देली, सबटा सठा देलकै। हे रे बाबू, उ सठे वाला चीज नहीं होइए बेटा। हे गे बड़की में, लोग जे खाय लए दै छै आ खाय छै तऽ सबटा खा जाइ छै तऽ सठि जाइ छै ने। ई खाय वाला चीज नहीं छे बेटा। हमे तऽ कहलियै सठि गेलै सबटा। हे रे बाबू, देखै वाला चीज छै संसार में जतेक आदमी देख सके, बुझली? नहीं, सठै वाला चीज नहीं छे बाबू। तऽ सठि ने गेलौ? नहीं रे, तोरा कहे के की बात छौ, तू बोल ने। छौ तऽ हमरो देखा दे। के तखने तू नहीं देखली रहे? आय? तखन कतऽ गेली रहे? अब ले, हे गे, जकरा देखेबी तेहन देखतौ आ जकरा नहि देखेबी केना देखतै? के तू आंखि मुन लेली रहे? ए वाला देखै नहि छौ तऽ देखा। एके देखा दे, छोड़े लगी। आब आ ई नहि कहै जे टका पैसा। टका लगबे करतो, बिना टका पैसा के नहीं होइ छै। हे गे, रोक तब देखैये। टके ने लेबी गे? ए गे। हाँ। तोरा दुल्हिन ने अलता गे, पाउडर गे, सिंदूर गे आ तोरा ला झिमका लए के ली। हे रे, एक बढ़िया हे रे, तोरे टिकली सिंदूर ले हमर पुतोह बैठल छै आ हम बैठल छियै? अरे। अच्छा, नहीं लेबी तऽ देखा। एके देखा दे। आहा, हे भगवान, हे भगवान, होब्बा आगे कतऽ से लाबली है गे? किया रे? ई कोन खेत में पैदा भेलै एते सुंदर? तू जानै छी बाबू कि 4 आना पैसा तिलक नहीं लेलिए बेटा। फेर बड़की में, झूठ नहीं बाजी, दहेज नहीं लेली? बेटा, एको गो न टका लेलिए बाबू। एक आइ काल्हि दुनिया संसार में दहेजो के कारण लाबै छै आ बियाह कऽ के काल्हि फसरी लटका दै छै। हाँ, उ सब बात ठीक छै, लेकिन बेटा, हम एगो टका तिलक नहीं लेलिए। दहेज लेली तऽ कह दे आ नहीं लेली तऽ झूठ नहीं बाजी। हे रे, एगो टका नहीं लेलिए, तोरा क्या बेर कहबो? हे गे बड़की माँ। हाँ। ओहि दिन जे चारि चक्का से उ सिंहेश्वर के मेला देखे रही, केकर ये? तोहर बाप के? हे रे, एक कोढ़िया, वो हमरा बाप के नहीं रहिए रे, हमरा बेटा पुतोह के रहिए, बुझली ने? कुछ कह तऽ बुढ़िया गायरे दै छै, ठीक है? तू किया करे हमरा बाप के रे? तू हमरा बाप के देखली हो? अच्छा, उ दहेज नहीं छियै? हे रे, उ बेटा पुतोह के चढ़े ला देलकै, लेकिन हम टका गिन के नहीं लेलिए बेटा। माँ जी। हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जेतो माँ जी। ठीक छे बेटी, जा तू आराम करी हो। गे दनकी की भेलो गे? जो दुल्हन के कोठी पर गोली है ते खिला दी हो बेटी। ठीके छै, फेरो फोन करा। हे गे, से की भेलो गे जे कोठी पर गोली खिलबै छी? हे रे, अचानक बात जे कह देलकै, ओकरा पजरा में दर्द उखड़ गेलै। हे गे बड़की माय। हाँ। हमरा से दवाई लेबी ने गे? आ तोरी। हेलो। हाँ गे। हाँ रे। हमर दवा जे जे खेलकै हेबे देखी की केलकै। एक बड़की माँ, जे जे हमर दवा खेलकै जे गेलै बच के नहीं एलै। हे रे, ओहन दवा हम नहीं खियाबै छियै। सुनी ने, एक बेर खिया देबी, दोसरा बेर जरूरत नहीं पड़तो दवाई के। से कोन एहन दवा छियै? हे गे, ई जे परसू खुना मकई रोपे रहियै, एकरा फरा दो ने, कनिटा उड़िया मचि गेलै पटास सब तक मिला के एके में आ खिला दिए, खेतो सुतो सुतले रह जेतो, कथी ला बोखार जा रही है? हे रे, जो अपने कन खिलै है ओहन गोली हम नहीं खिलाबै छियै, बुझली ने? ओहन गोली से हमरा जरूरी नहीं है। चल बड़की माय। हाँ। ऐसा गोप का छोड़, भोज दबी कि नहीं दबी? हेलो। बाबू, अगर तू मरल मंजन मिल के कहे छो बाबू, तो बात है तो माने पड़ते बेटा। निरंजन जी, देखियो, जे साउंड सर्विस बढ़िया नहीं रहे छै तऽ देखे में अच्छा नहीं लागे छै, ने गावे में अच्छा। देखियो, हमरा सब बोले छै भर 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 करे छै साउंड, फिर बंद भए जाइ छै। देखियो, बंद भए जाइ छै। ई साउंड भेलै? ई भेल हमरा सबके लाइव के बेइज्जती करना। एको गो चारो साउंड में कोनो सही नहीं बाजै छै। निरंजन जी, यदि आप हमारी आवाज को सुनते हैं तो कृपया जल्द स्थल पर आने का प्रयास करेंगे। हे गे बड़की माँ। हाँ बाबू। भोज दबी कि नहीं दबी से कह। बेटा, अगर बात के नहीं मानबो बेटा तो भोज तो जरूर दिए पड़ते बाबू। भोज लागतो क्या सांझ भोज करबी से कह। हे हो मरल जी, अगर नहीं मानबो बेटा तो 3 सांझ भोज जरूर देबा बाबू। हेलो हेलो। हेलो हेलो। बड़की माँ। हाँ बेटा। भोज देबी ना? हाँ बाबू, तीन चांद भोज जरूर देबा बेटा। हे गे, पहलुक साँझ में कथी भोज करबे से कह दे। हे हो बाबू, पहलुक साँझ है बेटा, दाल भात तरकारी देबो। दोसर साँझ? आ दोसर साँझ है बेटा, घूम घुमौआ। आ तेसर साँझ के बड़की माँ? आ तेसर साँझ में करिया उजरा देबो बाबू, गोले गोल। आ तेसर साँझ में कथी देबी बड़की माँ, करिया उजरा के? हाँ, कहलियो ते कजरा उजरा गोले गोल देबो। हे गे, जे दिन दाल भात तरकारी के भोज करिया, हाँ। हमरो बात मान ले। हाँ, बोलो ने। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। जे दिन दाल भात तरकारी के भोज करिया, वही दिन पापड़ देबी ने? जरूर देबे बेटा। पापड़ के तोड़िए ने। हे गे, सौसे सौसे जे पापड़ ए गाम के बाबू भैया माँ बहन सब खेतौ, हाँ। नाम भए जेतो बड़की में। ठीक छे बेटा। जल्दी जो विचार के, हम क्या दिन में एबो? आके पचमा रोज चली हो बेटा। ठीक छै, हम पचमा रोज आबि रहल छौ, जल्दी जो विचार। ठीक छे बाबू। हे श्रोता समाज, आयो टोपीपुर नंदग्राम के मरर जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै से नहीं ते घर के देवी कहिल बाबा धर्मराज के साखी राखै छै कि हे मालिक, अगर तोरा में शक्ति है तो मालिक, तो 5 रोज के अंदर में हमरा बेटा के बनकेली से घर लाई हो मालिक, ताकि एहि समाज के मुंह में ताला लग जेते बाबू। हाग तो हरे सु मेरा का गहीला माँ, घर के देवी जागा तम्मा भवानी गे। रही है माता जी गे बुरा बाला पा सहाई। रही है सा हैया न देवी गे, घर के गे माँ भवानी गे राही है। हाँ, दराही है सहैया न देवी है गे बुढ़िया के ऊपर हर मान हो रहा। आगे तो हरे तू मन क्या कहिला माय, घर के देवी जागा दम्मा भवानी के। ए घर के देवी जागा दम्मा भवानी के, रही हो माता जी के दुर्बल पागे सा सहाई। राखी है ना जरिया न देवी गे, बुढ़िया के ऊ पर में राखी है। आ दराखी ए नजरिया मया है बुढ़िया के उठा अरबान पूरा। आ दराखी ए नजरिया देवी है बुढ़िया के उपा अरबान पूरा। आगे बार पूजा कलियौ भवानी गे। नगरिया महू पप पुराना गरिया माता जी रही हम माता गे दुर्बल पागे सा सहाई। तोहरे सु मरा ज्ञान देवी के बोझा में गछा में के कलियई बोझा में गछा में के कलियो हाय तरा की है नजरिया मयो हे बेटा के ऊपर अरे मैंने हो हा तरा की है नजरिया मयो हे बेटा के ऊपर अरे मैंने हो आहो तो हरे सू मरका धरा मना भोजहान कछबे हो खैली भोजहान कछबे हो खैली नहीं हो बाबा हो बेटा परसा सहाई। तोहरे सू मरगन बाबा हो बोझा में देवे हो करमई किया हो राम हो किया राम हो आय अंदरा की नजरिया ममयो बुढ़िया के ऊपर हरमान हो रा अंदरा की नजरिया ममयो बुढ़िया के ऊपर हरमान हो रा। हरि हर हर हरे अल्लाह निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए।